सिंधी इन्फो चैनल में खुश आमदीद। मां अब्दुल कयूम। सॼो किन वीडियो जो टॉपिक आहे त कंहिं बि तस्वीर जो बैकग्राउंड 5 सेकंडनि में कीअं रिमूव कजे। ऐं वीडियो जे आख़िर में तव्हांखे कंहिं बि तस्वीर जो बैकग्राउंड चेंज करणु मतिलबु ॿियो बैकग्राउंड लॻाइण बि सेखारींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसिजो। एप्लीकेशन आहे त तव्हांखे खोड़ मिली वेंदियूं गूगल प्ले ते। जेकॾहिं तव्हां वेंदव त ऑटो बैकग्राउंड रिमूवर बि मिली वेंदियूं ऐं बैकग्राउंड रिमूवर बि मिली वेंदियूं, जेकी बि तव्हां सर्च कंदव। लेकिन हिन वीडियो में असां तव्हांखे एप्लीकेशन नथा ॿुधायूं, का बि एप्लीकेशन न ॿुधाईंदासीं, छो जो हिकु त एप्लीकेशन खे तलाश करणु, कंहिं सुठी एप्लीकेशन खे तलाश करणु तमामु मुश्किल हूंदो आहे। ॿियो त एतिरो टाइम बि न हूंदो आहे कंहिं एप्लीकेशन खे डाउनलोड करणु ऐं हुन में एडिटिंग करणु। तव्हांजो टाइम वेस्ट बि नथा कयूं। हिते बि असां अचो त वीडियो शुरू कयूं था। जेकॾहिं तव्हां चैनल ते नवां आया आहियो त असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु करे छॾिजो। ही हिकु ऑनलाइन वेबसाइट आहे जेका ऑटो बैकग्राउंड रिमूव कंदी आहे, जंहिंजो नालो आहे रिमूव BG, REMOVE, अॻियां लिखोसि BG। सर्च कयो, पहिरें नंबर ते वेबसाइट अची वेंदी। इन वेबसाइट खे ओपन कयो। हीअ ऑटोमेटिक बैकग्राउंड रिमूव कंदी आहे 5 सेकंडनि में। जेकॾहिं का मुश्किल तस्वीर हूंदी, असां हिते मुश्किल तस्वीर ॾियूंसि था, अपलोड कयूं था, जीअं तव्हां हिन जे कम मां मुतमिन थियो त वाक़ई ही बहितरीनु वेबसाइट आहे। असां हितां तस्वीर कयूं था, अपलोड ते क्लिक कयो। तव्हांखे तस्वीर जो बैकग्राउंड खणणो आहे, उहा तस्वीर असां हितां तस्वीर उहा मुश्किल तरीन तस्वीर खणूं था। हमरा जे मथे ते खट आहे, पोयां सिज जो बि बैकग्राउंड अथसि, रोड ते बीठो आहे। छो हीअ हिकु तमामु मुश्किल तरीन जेका तस्वीर आहे जेका असां अपलोड कयूं था हिन में रिमूव BG वेबसाइट में। असांजी तस्वीर अपलोड थिए थी, थियण वारी आहे बाक़ाइदा। हाणे ॾिसो, हे हिकु मुश्किल तस्वीर हुई, हुनजो कीअं कहिड़े नमूने हिन वेबसाइट बैकग्राउंड रिमूव कयो। ॾिसो मथे ते जेका खट हुई उहा बि न आहे, सिज जो बैकग्राउंड हुयो, रोड ते हमरा बीठो हुयो, सभु क्लियर करे तव्हांखे ऑटो बैकग्राउंड रिमूव करे ॾिनो अथसि। हाणे हिन तस्वीर खे तव्हां सेव करण लाइ डाउनलोड ते क्लिक कंदव। जंहिं तस्वीर जो तव्हांजो बैकग्राउंड रिमूव थी वियो आहे, ॾिसो पहिरें नंबर ते खड़ी आहे, उन खे सेव करण लाइ तव्हां डाउनलोड ते क्लिक कयो। तव्हांजी जेका जंहिं तस्वीर जो बैकग्राउंड रिमूव थी वियो आहे उहा तव्हांजी गैलरी में हली वेंदी, फ़ोन में सेव थी वेंदी। वीडियो पसंदि अचे त वीडियो खे लाइक ज़रूरु कजो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो जेकॾहिं तव्हां चैनल ते नवां आया आहियो त। हाणे हलूं था त ही असां तस्वीर जो बैकग्राउंड त रिमूव करे छॾियो। हाणे इनखे ॿियो बैकग्राउंड कीअं लहिजे, उन लाइ तव्हांखे गूगल प्ले में वञिणो पवंदो। गूगल प्ले में वेंदो, पिक्सल लैब नमूने हिकु एप्लीकेशन अथव, उहा डाउनलोड कयो। हाणे हे ॾिसो, असां इहो इन जो बैकग्राउंड कीअं लाथो आहे तव्हांखे ॾेखारियूं था। हिकु शहर जो बैकग्राउंड लाथो अथसि इन हमरा जे पोइ। हाणे तव्हां गूगल प्ले ते वञो, पिक्सल लैब एप्लीकेशन डाउनलोड कयो, PIXELLAB, पिक्सल लैब। पिक्सल लैब खे डाउनलोड कयो। इन मां पाण हाणे इन तस्वीर जे पोयां को ॿियो बैकग्राउंड लाहींदासीं। असां वटि पहिरीं डाउनलोड आहे, ओपन कयूंसि था। ओपन कंदोसि, हे इंटरफेस अची वेंदो तव्हांजे अॻियां स्क्रीन ते। ईअं अची वेंदो, न्यू टेक्स्ट लिखियलु आहे। जेकॾहिं को जुमिला या अखर लिखणु चाहियो त न्यू टेक्स्ट ते क्लिक करे सघो था, लेकिन असां हिन खे डिलीट कयूं था। मथे हिन खे डिलीट कयूं था छो जो असांखे सिर्फ़ु बैकग्राउंड चेंज करिणो आहे। इन ऑप्शन खे असां डिलीट करे छॾियो। हाणे मथे 3 डॉट्स नज़र अचनि था, 3 टुबका जेके नज़र अचनि था, उन्हनि ते क्लिक कयो। तव्हां तस्वीर खणो, बैकग्राउंड खणो। हिते क्लिक करे तव्हां हिकिड़ो बैकग्राउंड खणंदव जेको तस्वीर जे पोयां लहिणो आहे। यादि रखो, तव्हां बैकग्राउंड असां खणूं था। हाणे मिसाल जे तौरु या को ऑप्शनल असां हितां बैकग्राउंड खणी तव्हांखे ॾेखारियूं था। असां सिटी जो ई कयो आहे, शहर जो कयो आहे बैकग्राउंड। हाणे इन शहर ते, शहर जे अॻियां हिकु अमरा लाहींदासीं, उहो ई जेको असां पोयां रिमूव कयोसीं। जंहिं तस्वीर जो रिमूव कयोसीं बैकग्राउंड, उहा तस्वीर हिते लाहींदासीं। शहर जो बैकग्राउंड तव्हां कयो, हितां साइज़ घटि वधि करे सघो था या क्रॉप करे सघो था। टिक मार्क जो ऑप्शन ते क्लिक कयो। टिक मार्क जो ऑप्शन तव्हांखे नज़र अचे थो। हाणे तव्हांजो बैकग्राउंड अची वियो। इन जे मथां तस्वीर लाहिणी आहे त पोइ तव्हांखे 3 नंबर ते ऑप्शन जेको नज़र अचे थो, इन ते क्लिक कयो। उन खां बाद 2 नंबर जे ऑप्शन ते क्लिक कयो, एक्सपोर्ट वारे ते। हाणे जेका तव्हांखे तस्वीर हिन बैकग्राउंड ते लाहिणी आहे उहा खणो। जंहिं तस्वीर जो तव्हां बैकग्राउंड रिमूव कयो आहे, उहा तस्वीर इन बैकग्राउंड ते लाहिण लाइ हिते खणो। हाणे असां साॻी खणूंसि था। इहा जंहिं तस्वीर जो असां रिमूव कयो हुयो बैकग्राउंड, रिमूव BG वेबसाइट मां। इहा तस्वीर आंगुर जी मदद सां हेॾे होॾे करे सघो था, जंहिं पोज़ीशन ते तव्हांखे बीहारणी आहे।
असां हिनखे स्ट्रोक जो लायूंसि था। स्ट्रोक हिकु ख़ूबसूरती ॾींदो आहे तस्वीर खे, उन सां तस्वीर जे साइडनि में लाइना अची वञूं आहिनि स्ट्रोक सां। तस्वीर खे हाणे सेव करण लाइ मथे ऑप्शन नज़र अचे थो सेव एज़ इमेज, 2 नंबर वारे ऑप्शन ते क्लिक कंदो त सेव एज़ इमेज जो ऑप्शन अची वेंदो। हाणे तव्हां डिफॉल्ट ते क्लिक कयो, जिते डिफॉल्ट लिखियलु आहे, हाणे उल्ट्रा ते क्लिक कयो जीअं तव्हांजी तस्वीर हीअ HD में सेव थिए। हाणे सेव टू गैलरी हेठि लिखियलु आहे, बसि क्लिक कयो, तव्हांजी तस्वीर जेको आहे सेव थी वेंदी ऐं बैकग्राउंड बि हुनजो जेको आहे चेंज थी वेंदो। इहो तरीक़ो आहे। जेकॾहिं वीडियो पसंदि आई आहे त चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक ज़रूरु कजो, इन सां असांजी बि हौसला अफ़ज़ाई थींदी। महिरबानी, मिलूं था वरी नेक्स्ट वीडियो में।